प्रथम वंदन गुरुदेव जी, जिण दियो नाम ततसार। द्वितीय वंदन राम जी, जिण मेट्या भरम विकार। तृतीय वंदन सब संत जन, अनंत कोटि जन सार। जिनकी पद रज परसतां, हंस उतर जाए पार। ऐसा भेद बतावजो सिमरत गुरु मेरा। राम मिलो इण देही में, काटूं विष जेरा। कुदरत तेरी साइयां, मुझ लखी न जावे। मो मन ऐसे उपजे, कैसे हर पावे। देह अस्थूल न रूप के, घर गाँव न काया। किस विध मेला कीजिए, त्रिभुवन पत राया। आदू प्रीत पिछाण के, मेरे घर आवो। मैं दुखिया तुम बायरा, मुझे दरस दिखा। मैं निर्बल बलहीन हूँ, मुझ सजे। शरणागत सुख राम के, हर मिलिया मुझ माय। राम, सबां ने राम राम, सबां ने राम राम। महाराज, सतगुरु महाराज हेंगों ती पहला बात बतावे है, प्रथम वंदन गुरुदेव जी। सबों ती पहला वंदन उण गुरुदेव ने जो दियो नाम तत्सार, नाम दियो और वो तत्सार दियो। सबों ती पहला वंदन प्रणाम उणों ने। तो अपणो तो गुरु महाराज ने पहला प्रणाम है। और आप यो केवो जरा कि तो देखो आगे कई समझावे महाराज एक अजस पद रे मायने। पहला हाँ बोलो। सतलोक हेंगा ने चालनो नी चालनो? चालनो। चालनो। वाह, जरा बढ़िया। उण परमात्मा रा देश रे मायने जावणो है, उण मायने पहुंचणो है आपणे, तो वा भक्ति करनी पड़ेला। सत स्वरूप परमात्मा में जो सत आगे भी सत हो, अबे भी सत है और आगे भी सत रहेला। भूतकाल, भविष्यकाल और वर्तमान काल में वो सत है, वो कदी असत नी रेवे। वो परमात्मा रो देश खंड पिंड ब्रह्मांड ती अलग है। खंड कणने केवे? खंड केवे नाभि रे नीचे नीचे खंड है। नाभि ती लगाए त्रिकुटी तक पिंड है। जो पिंड पिंड री खोजना करे, जो श्वासा ने खेंच खेंच ने जो छड़ावे, वे पाछा उतर जावे। और ब्रह्मांड कणने केवे? त्रिकुटी ती लगाए और पार ब्रह्म तक, जो कर्ता पद तक, वो ब्रह्मांड है। और वो परमात्मा रो देश है, वो तो अण ती भी आगे है, जणने केवे अमर लोक, जणने केवे अजर लोक, जणने केवे सत स्वरूप परमात्मा रो देश। तो एक सतगुरु महाराज एक अजस पद रे मायने समझावे कि चालो हंसा उण लोक में, जहाँ प्रीतम प्यारा रे, चालो हंसा उण लोक में, जहाँ प्रीतम प्यारा रे, काल करम लागे नहीं, नहीं माया विस्तारा रे, काल करम लागे नहीं, नहीं माया विस्तारा रे, धरणी गिगन वहाँ है नहीं, नहीं मंडल तारा रे, धरणी गिगन वहाँ है नहीं, नहीं मंडल तारा रे, चालो हंसा सतलोक में, जहाँ प्रीतम प्यारा रे, चालो हंसा उण लोक में, जहाँ प्रीतम प्यारा रे। चांद सूरज सूरज वाहे नहीं, नहीं पवन परवेसा रे, चांद सूरज वाहे नहीं, नहीं पवन परवेसा रे, जोग भोग वाहे नहीं, नहीं माया जंजाला रे, जोग भोग वाहे नहीं, नहीं माया जंजाला रे, चालो हंसा उण देश में जां प्रीतम प्यारा रे, चालो हंसा सतलोक में जां प्रीतम प्यारा रे, चालो हंसा सतलोक में जां प्रीतम प्यारा रे। जाप अजपा है नहीं, वां होवे रंकारा रे। जाप अजपा है नहीं, वां होवे रंकारा रे। चालो हंसा सतलोक में जां प्रीतम प्यारा रे। चालो हंसा सतलोक में जां प्रीतम प्यारा रे। सुरगुण निर्गुण है नहीं, नहीं रूप विस्तारा रे। सुरगुण निर्गुण है नहीं, नहीं रूप विस्तारा रे। जाते वरण वां है नहीं, ऐसा भेद हमारा रे। जाते वरण वां है नहीं, ऐसा भेद हमारा रे। चालो हंसा उण लोक में जां प्रीतम प्यारा रे। चालो हंसा सतलोक में जां प्रीतम प्यारा रे। सतगुरु अगम बताविया सतलोक सैलाणा रे। सतगुरु अगम बताविया सतलोक सैलाणा रे। केवे कबीर सा धर्मी दास ने वां चैन अपारा रे। केवे कबीर सा धर्मी दास ने वां चैन अपारा रे। चालो हंसा उण लोक में जां प्रीतम प्यारा रे। चालो हंसा सतलोक में जां प्रीतम प्यारा रे। राम राम। राम राम। सतगुरु कबीर साहब और धर्मीदास जी ने कई समझावे के चालो हंसा सतलोक में, उण देश रे मायने चालो जो हमेशा सत है, जो कदी असत रेवे ही नी। जहां प्रीतम प्यारा, आत्मा रो जो पति है, प्रीतम है, वो उठे उण आत्मा ने प्यारो, उण देश में चालोला जदे। काल करम लागे नहीं, उण देश री बात बतावे गुरु महाराज। उण देश रे मायने काल और करम नी लाग्या करे। उण देश रे मायने काल री पहुंच नी है। उण देश रे मायने कर्म री पहुंच नी है, उण देश में कर्म नी जावे। कर्म पूरा अठे खत्म रेवे जरे वो प्राण आत्मा उण देश रे मायने जावे। नहीं माया विस्तारा, उण देश रे मायने वो जो माया रो विस्तार है, उण देश रे मायने नी है, उण देश रे मायने चालो। सतगुरु महाराज कई केवे, सबों ने ही आह्वान कर रिया कि सब चालो उण देश रे मायने। और उण देश रे मायने धरती गिगन वां है नहीं। आज वो धरती है नी धरती, आ धरती उण देश रे मायने नी है। धरती गिगन वां है नहीं, नहीं मंडल तारा। वो जो आकाश मंडल है, उण मायने तारा है, वे भी उण देश रे मायने नी है। है? उण देश रे मायने वे नी है। उण देश रे मायने वो तो स्वयं प्रकाशमान देश है, उण मायने कोई लगावा री जरूरत नी है। तो गुरु महाराज फरमावे है, चांद सूरज वां है नहीं, चांद भी नी है, और वो सूर्य उदय रेवे नी, वो तो अस्त रे जावे। अरे वटे तो हमेशा सदा सरीसी अवस्था रे, वो संतां रो देश, एक ही अवस्था रेवे वटे, अखंडित उजाळो ही उजाळो है, अंधकार है ही नी है। उण देश री बात बतावे गुरु महाराज, कई समझा रिया महाराज के चांद सूरज वां है नहीं, नहीं पवन परवेशा। उण देश रे मायने पवन भी, उण देश रे मायने प्रवेश नी है। है उण देश मायने? श्वासा जावे उण देश रे मायने? खेंच ने देख लो, जावे? श्वासा ने खेंच खेंच ने जो छड़ावे, वे गिगन मंडल थी आगे नी छड़ सके, पार ब्रह्म रे नीचे नीचे रेवे वे। तो गुरु महाराज फरमावे है, जोग भोग वां है नहीं। उण देश रे मायने कोई जोग है ने कोई भोग है। उण देश रे मायने नहीं माया जंजाला, उण देश रे मायने माया रो जंजाल नी है। सतगुरु महाराज कबीर साहब केवे कि उण देश रे मायने चालो। धर्मीदास जी ने समझावे, धर्मीदास जी भी नी है, कबीर साहब भी नी है, आज आपे हो, आपां ने समझा रिया कि उण देश रे मायने चालो। कदे जाओला उण देश रे मायने? भजन करोला, सिमरण करोला, जदे जाओला। और सांस उसास रे मायने सिमरण कर और वण शब्द ने मायने, घट रे मायने प्रगट करोला। जो गुरु महाराज जो शब्द देवे, जने सत शब्द केवे, जो मायने सत, आत्मा भी सत है, और वो सतगुरु शब्द देवे, उणने सांस उसास रे मायने रटो, जदे वो सत आए ने प्रगट रेवे घट रे मायने। जागियो नाम तंत्र हरियो, उणनी हेलाण बतावे कि उणनो हेलाण सुण लो, उणनो हेलाण कई, जागियो नाम, नाम ती जो निज नाम जागृत रह जावे, तन थरथरायमान रह जावे, ऐसो अनुभव रेवे अंदर रे मायने। परमात्मा री प्राप्ति जो करी है नी, परमात्मा री जो प्राप्ति करी वे घट रे मायने करी। बारे कोई परमात्मा ने आज तक कोई देखियो नी है। जिण पायो जिण घट ही में पायो, और बायर भटकत जन्म गमायो। प्राप्ति करी नी। जण टेम रा मीराबाई कृष्ण भगवान री मूर्ति लेने सब जगह घूमिया, और कृष्ण भगवान स्वयं कियो कि हे मीरा, अगर थने उण मायने मिलनो है तो थने सतगुरु धारण करना पड़ेगा। जण टेम रा मीरा सतगुरु धारण करिया, उण टेम रा उणने अनुभव रियो कि अरे सतगुरु ऐसा जो मने सत बताई दियो। पायो जी मैंने राम रतन धन पायो। कई बताया वे? राम रतन धन। जो कबीर साहब केवे, धन है वो है, कबीरा सब जग निर्धना, धनवंता नहीं कोय। कई कह रिया है सतगुरु कबीर, कई कह रिया है कि पूरो संसार, पूरो जगत निर्धना। और समझावे कण तरीका थी निर्धना है। पैसा टका रुपया गाड़ी सब है, लेकिन कबीरा सब जग निर्धना, धनवंता नहीं कोय, धनवंता सोई जाणिए, जारे राम नाम धन होय। अरे राम नाम रो जाणे धन जो कमाई दियो, एक एक श्वास रे मायने, एक एक श्वास रे मायने 70-70 करोड़ नाम आवे। अणगिनती गिनती नहीं, राम नाम की जोड़, एक श्वास में होत है सिमरण 70 करोड़। कितना? 70 करोड़ नाम कदे आवेला? अपणे घट रे मायने 70 करोड़ नाम कदे बणेला? जदे अपने सदगुरु मिले, सदगुरु। और सदगुरु अपने भेद बताया करे, उण भेद ती भक्ति करोला, यानी सांस उसास रे मायने रकार और मकार रो सिवरण करोला, उणने रटोला। रटणो कण तरीका ती है? जो चार तरह री बाणी है संसार रे मायने, परा, पछंती, बेकरी और मध्यमा, चार तरह री वाणी है। चार तरह री वाणी है। संत, संसार तो एक तरह री वाणी ने इज काम में लेवे, और संत है जो सदगुरु मिल जावे, वे चार ही वाणी ने काम में लिया करे, चार ही वाणी ने काम में लेवे। अरे बेकरी वाणी, बेकरी वाणी ती राम राम करे तो एक श्वासा रे मायने रेवे राम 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 राम, राम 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 राम, राम राम राम। और संत सदगुरु मिले अपने, वे अपने भक्ति रो भेद बतावे तो सांस उसास रे मायने जो मध्यमा वाणी बताई वे, मध्यमा वाणी लेवोला तो ही दो ही श्वास रे मायने, सांस में और उसास रे मायने नाम आवेला, बाकी कोई नाम नी आवेला। कण तरीका ती आवेला? दो ही वाणी, यानी मध्यमा वाणी, दो ही सांस रे मायने आन ओ नाम चलेला। और परा, परा यानी परा केवे सांस और उसास ने, और पछंती केवे, पछंती कणने केवे? जो वो राम राम रटे और वो घट रे मायने जागृत रह जावे और उणो अनुभव करे, उणने केवे पछंती। तो चार ही वाणी ने काम में लेवे संसार, एक ने काम में लेवे, संत चार ही वाणी ने काम में लेवे। तो अणी तरीका ती मध्यमा वाणी ती सांस उसास में सतगुरु कनूं भेद लेने उणने रटे, नाम ने रटे, जरे नाम ने रटे, जदे वो निज नाम प्रगट रह जावे। घट रे मायने जो प्रगट रेवे, वो ब्रह्म वैराट ती आए और जीव वैराट रे मायने, जीव रो स्थान है कंठ स्थान, उण कंठ रे मायने आए ने वो प्रगट रेवे। वो कंठ रे मायने क्यों प्रगट रेवे? कि असंग जुगां रो सूतो मारो हंसलो, मारा सतगुरु आए जगाया। सतगुरु यानी सतगुरु रो शब्द। शब्द। महाराज राजा चंदूलाल ने समझायो कि मारा सतगुरु कुण है? चले आपणे पांव धिन सो पंथ बतावे, रस्तो बतावे उणां ने धिन है। लेकिन असली रे मायने सतगुरु कुण है? असली रे मायने सतगुरु कुण है? गुरु महाराज राजा चंदूलाल ने समझायो कि हे राजा, सत शब्द सो गुरु हमारा और तत तिलक हम दीना। सत शब्द जो है, वो ही मारो सतगुरु है। जो मायने घट रे मायने प्रगट रेवे, वो ही आत्मा रो जो पति है, वो आईने प्रगट रह जावे। आत्मा और परमात्मा एकमेक रह जावे। जण तरीका ती दूध रे मायने पाणी मिलाओ, दूध रे मायने पाणी मिलाओ, एकमेक रह जावे कि अलग रेवे? एकमेक रहे। अलग कुण कर सके उणने? हंस करे, हंस नी करे। हंस रे चोंच रे मायने वा ताकत है, हंस रे चोंच रे मायने वो पराक्रम है, जो दूध ने पाणी ने मिलाई ने रख दो और वो पाणी पाणी ने छोड़ देवे और दूध दूध ने। जो हंस वृत्ति रा जो जीव है, वे राम नाम रा मोती चुगे मोती। सतगुरु दरियाव जी महाराज रैण रे मायने रिया, वे कई कियो कि राम नाम के हीरे मोती, ये राम नाम रा हीरे मोती बताया वे। राम नाम के हीरे मोती मैं बिक रहा हूँ गली गली, अरे ले लो रे कोई राम का प्यारा, आवाज लगाऊं गली गली। अरे दौलत के दीवाने सुन लो, एक समय ऐसा आएगा, ये धन दौलत, ये रूप खजाना यहीं धरा रह जाएगा। कई समझाया, ये एक एक शब्द रो विचार करनो आपणे। तो वे आपणे शब्द बतावे और वो नाम ने रटावे, नाम ने रटावे और वो निज नाम जो घट रे मायने प्रगट रह जावे, जणने केवे सत शब्द, जो वो पहलो स्थान, जीव रो स्थान, कंठ स्थान ने छेदन करे, अनुभव करे। पछे दूसरा स्थान यानी हृदय स्थान रे मायने उणो अनुभव रेवे। तीसरो मध्य सुन स्थान, चौथो नाभि स्थान, पांचवो उत्पत्ति स्थान और छठो गणेश स्थान। शंखनाल ने छोड़, शंखनाल ने छोड़, क्यों शंखनाल थी कई बार आया और कई बार गया परा, और सदगुरु मिले शंखनाल ने छुड़ाई देवे और बंकनाल रो रस्तो पकड़ावे। अमर लोक में जावणो है तो शंखनाल ने छोड़नो पड़ेला और बंकनाल रो रस्तो पकड़नो पड़ेला, जदे अमर लोक आवेला। सांसा ने खेंच ने चढ़ावोला, जदे उण मायने भिरकुटी आवेला, भिरकुटी। और जो सदगुरु भेद बतावे, उण भेद ती रटोला, रकार और मकार ने, उणने त्रिकुटी आवेला। जदे ए 21 सुरग ने पार कर, ए 21 गांठड़ी, जो मेरुदंड री गांठड़ी है, उणने पार कर, और मेरुदंड धर्मराज रो स्थान है, वो धर्मराज रो स्थान। अन धर्मराज रो स्थान थी दो नाड़ी जागृत रेवे, जणने केवे एक अला केवे और एक पिंगला केवे, ए आय ने त्रिवेणी रे मायने भेळी रे जावे। और जो तीसरी नाड़ी है, जणने सुषुम्ना केवे, वा आय ने, वा ब्रह्मांड मूं आवे और ए तीनों ही आय और अठे भेळी रेवे, तीनों ही नदियों, जणने अपण अठे त्रिवेणी केवे, त्रिवेणी। अपण अठे संसार रे मायने त्रिवेणी कणने केवो, जो प्रयागराज रे मायने तीन ही नदियों भेळी रेवे अपणा शरीर रे मायने। गुरु महाराज घट रो ज्ञान बतायो, अंदर री बात बताई, बाहरली बातों नी बताई गुरु महाराज। बाहरलो दृष्टांत दे और अंदर रे मायने अनुभव करो, जाणकारी करो, उणी अनुभव करो, उणी जाणकारी करो। ये बातों गुरु महाराज बतावे, अंदर री बात बतावे। तो चिदानंद ब्रह्म, शिव ब्रह्म और 10वां द्वार थी जीते जी परे रह जावे। द्वादश कवल परे एक बारी, 2 और 10। गुरु महाराज बतावे 2 और 10 कितना रिया? 12। 12, छह पूरब रा कवल और छह पीठ रा कवल छेदन कर और जीते जी अमर लोक री प्राप्ति कराई देवे। उण देश रे मायने काल भी नी पहुंचे, उण देश रे मायने चंद्र सूर्य भी नी है, उण देश रे मायने धरती भी नी है, उण देश रे मायने ओ पवन नाम श्वासा भी उण देश रे मायने नी जावे। जावे? नी जावे। तो उणनो अनुभव करो के नहीं पवन परवेशा, जोग भोग वां है नहीं, नहीं माया जंजाला। उण देश रे मायने चालो जठे ओ माया जंजाल नी है। जो माया जंजाल ने काट और उण अगम देश री जो प्राप्ति करावे वे सदगुरु है। तो गुरु महाराज फरमावे है कि जाप अजप वां है नहीं, वां होवे ररंकारा। उण देश रे मायने एक सिर्फ ररंकार, मकार तो मेरुदंड माथे रुक जावे और आगे चले ररंकार, आगे ररंकार ही पहुंच रेवे, तो उण मायने ररंकार रह रियो है। अबे आप नी कर रिया हो नी, वाणी बाज रिया हो, ढोल नगाड़ा बाज रिया है, बैंड बाजा बाज रिया है। विचार कर लीजो, जो भक्ति कर रिया है, असली रे मायने जो भक्ति कर रिया है और 10वां द्वार थी जो परे है, उणों रे भले ही नगाड़ा बाज रिया है, भले ही बैंड बाजा बाज रिया है, तो भी उण शब्द री ध्वनि सुणवा में आवे, ररंकार री आवाज सुणवा में आवे। तो गुरु महाराज फरमावे है कि सुरगुण निर्गुण वां है नहीं। सुरगुण कई? सुरगुण वो शरीर, हाँ। वो शरीर उण देश में पहुंचे कई? अरे निर्गुण आत्मचेतन। सुरगुण निर्गुण है नहीं, नहीं रूप विस्तारा। उण देश रे मायने रूप नी है, ये अलग अलग रूप बनाया नी। वण मायने एक सरीसी अवस्था, सदा सरीसी अवस्था रे नहीं, उण देश रे मायने जो ढलती अवस्था है, वा अठे जो संसार रे मायने है, जैसे कि बालपण और पछे उण मायने जवानी, उणने बाद में मध्यम अवस्था जो अपनी चल रही है, और उणने बाद में मायने बुढ़ापो, आ अवस्था वठे नी है, वठे तो सदा एक ही अवस्था रहे। क्यों कि उण देश रे मायने जावे नी, जरे आ दिव्य रूप रे ने जावे, दिव्य रूप जो एक ही सदा सरीसी अवस्था रेवे उण मायने। कि जाति वर्ण वां है नहीं, वठे कोई जाति वर्ण नी है। ऐसा भेद हमारा, जो सतगुरु महाराज भेद बतावे वो ऐसो भेद है। सतगुरु अगम बताविया, अगम निगम री बातों बतावे, वे सतगुरु बतावे। हैं? अजब ने वे बातों अजब है, और अजब ने कुण पहचाने? जो गजब रहे, जो उन बातों ने पहचान करे, उनी पहचान करे। सतलोक सैलाणा, ए सतलोक रा सैलाण बता रिया। केवे कबीर साहब धर्मीदास ने, कन्ने केवे रिया? धर्मीदास जी ने के वहां चैन अपारा, उण देश रे मायने आनंद ही आनंद है, उण देश रे मायने चालो। तो अबे उण देश रे मायने चालणो तो है, सबों ने चालणो। अबार अठे इतना जीव बैठा, कन्ने कियो रेवे के थने नरक में जावणो है, कोई तैयार है कोई? नहीं तैयार। कोई नरक में जावा ने तैयार है कोई? नहीं जावे, कोई नरक में जावा ने तैयार नहीं है। सबों रे उण देश रे मायने जावणो है, तो उण देश रे मायने जावणो है तो भजन करनो पड़ेला, सिमरण करनो पड़ेला, एक परमात्मा ने अपनावणो पड़ेला। केवल नाम रटो मन मेरा, ज्यों तेरा पाप कर्म कट जावे। हे मन, तू केवल राम जी ने भज। केवल राम रटो मन मेरा, ज्यों तेरा पाप कर्म कट जावे। देखो, पाप तो सबो थी रियोड़ा है, कोई एक भी यूं दूध थी धोयोड़ो है कोई? सबो थी रिया, कोई जान में रिया तो कोई अनजान में रह गया। पाप कर्म तो रिया नी, कोई छाने करिया, कोई छावे करिया, पाप कर्म तो रह रिया नी। तो अणी तरीका थी उण देश रे मायने केवल यानी एक, ओनली वन, केवल राम रटो मन मेरा, ज्यों तेरा पाप कर्म कट जावे, मिटे जन्म जूण सब फेरा। बार बार जन्मनो, बार बार मरनो, वो बड़ो भारी दुख है। तो देखो, अठीने संख्या ज्यादा है और अठीने आदमियों री संख्या कम है। तो क्यों कम है? क्यों कम है? जो एक राजा रानी री टीका रे मायने आपों ने समझावे। फूकजी बा, भजन री बात है। सतगुरु सुखराम जी महाराज रा शिष्य तालनपुर रे मायने सुख शरण जी महाराज रिया। तो वे भगत माल बनाई, भगत माल। भगत माल रो मतलब, आ जो माला बनाई नी, आ माला बनाई जे एक एक फूल ने माय पोई ने रखिया नी, जदे माला बनी। तो वे सुख शरण जी, सतगुरु सुखराम जी महाराज तो अपनी वाणी कती, अणबे वाणी, और उन्होंने शिष्य वे अपनी वाणी नी बनाई, वे भगत माल बनाई, भगतों री माल। के जो के संसार रे मायने किसा किसा भगत रिया और कैसा कैसा भगत रिया, उन्होंने बात बताई। तो एक राजा री टीका है, एक रानी री टीका है, एक राजा और एक रानी, हाँ, है नी? तो उन्होंने संत मिले, उन्होंने सतगुरु मिले, उन्होंने भेद मिले, लेकिन रानी रो हृदय कोमल रेवे, जो रानी तो भक्ति जल्दी धारण कर लेवे, और राजा रो हृदय थोड़ो पत्थर समान रेवे। जो राजा थोड़ो ज्ञान मायने दोरो धारण करे, तो वा टीका है, अब समझो उन्हें। तो एक राजा रानी था कोई रे, खेल करे मेला में दोई। एक राजा और रानी हा, अपने महल रे मायने आनंद ले रिया हा, खेल करे यानी उन्हों आनंद ले रिया हा। राजा रानी हा, राजा रानी हा जो उन्हों आनंद ले रिया था। सहज स्वभाव उदासी आई, सहज रे मायने, सहज वृत्ति रे मायने। और ये राजा और रानी दो ही है जो आनंद में हा, और एकदम जो दोनों रे उदासी आई के कई कह रिया, एक मरतक दूजो दुखदाई। हे रानी, अगर मैं पहला मर गयो तो थू दुखी रहेला, और थू मर गई तो मैं दुखी रहूला। आ एक उणों रे मायने एक उदासी बनी, राजा और रानी रे मायने। तो ऐसो अपनो माया मोहा, हे रानी, वो जो माया मोह रे मायने आपे दोई पजगा, दोई माया मोह रे मायने दोई एकमेक रह गया। पुन सूं मिलवो पाप बिछोवा। हे रानी, कोई पुण्य रह गयो जो अपनो दोयो रो मिलाप रियो, मिलाप रियो। अपे दोई मिलिया। भाई, अपने स्त्री कैसी मिली? अपना कर्मों रो अनुसार ही मिली नी। है? अपन भाग्य में थी जैसी मिली। अब वे दोई राजा और रानी दोई है जो आपस में जो दोई बात कर रिया है, के तो दोई आनंद ले रिया हा और के दोयो री उदासी बनी। कि हे राणी, अगर तू मरतक रेगी तो मैं दुख पाऊला, और मैं मरतक रेग्यो तो तू दुख पावेला। कोई अच्छो काम, कोई पुण्य रियो तो अपनो मिलाप रे गयो, और कोई पाप अपनो आडो आवेला तो अपनो दोई बिछड़नो रह जाएला। यूं करने दोई राजा और राणी दोई उदास रह गया। ना संग आया ना संग जाता, ना तो अबे संग आया, ना अबे संग जावोला। जावोला? हाथी जावोला? नहीं जावोला नी, अकेले ज आया और अकेलो ही जावणो पड़े। तो ना संग आया ना संग जाता, मिलन बिचोवो रच्यो विधाता। अरे वो कैसो खेल रच्यो, ये विधाता कैसा लेख लिखिया जो अपनो एक दिन बिछड़नो रह जाएला। राजा और राणी दोई आपस में यूं उदासी कर रिया। सुख जां दुख हर्ष जां शोक है। अरे जटे ज्यादा खुशी रेवे, जटे सुख रेवे, जटे पाछो लारे वो एक लाग्योड़ो रेवे दुख। कई दुख रेवे भाई, कोई पो मरे तो दुख रेवे नी, तो जटे सुख है तो पाछो लारे दुख है। हर्ष जां शोक है, जटे हर्ष है, जटे खुशी है, तो पाछो कोई शोक मनावे नी, बैठ जावे, बैठे नी, कण तरीका थी बैठे, माथे सफेद डाल देवे और पछे बैठ जावे 12 दिन। तो जां संजोगता बण्यो बिजोग है, जटे संजोग बण्यो तो पाछो बिजोग भी बण्यो, यानी बिछड़नो भी रे जाएला। तो जां जामण जां मरणो लारे, अरे जटे जन्मनो है, अपे जो जन्मिया हो, तो एक दिन अपने निश्चित कर दो के जावणो ही है। के अमर रेवोला? कोई अमर रेवेला? जो जन्मिया है, तो उन्होंने जावणो ही पड़ेला। जुआरी जीते ज्यों हारे, कण तरीका थी बतावे? गुरुदेव समझावे आपणे के जुआरी रेवे, जुआरी कदी तो वो जुआ खेले, यार कदी तो हार रे जावे और कदी कदी उन्हें जीत रे जावे। तो आपणे मनुष्य शरीर मिलियो है, अपने हारनो है मनुष्य शरीर ने या जीतनो है? जीतनो है तो भक्ति करनी पड़ेला। आगे बतावेला भक्ति कितनी करनी है आपणे, सिमरण कितो करनो वो बतावेला। राजा राणी री टीका रे मायने वो ही आपणे समझनो है। कई समझावे के देह धारी थिर रया न कोई। देह धारण करियो, जो शरीर धारण करियो है, वे कोई आज दिन तक, हे राणी, न तो कोई थिर रिया, न वे कोई रेवेला। तो देह धारी थिर रया न कोई, कहाँ अवतार साध सिद्ध लोही। अरे बड़ा बड़ा जो अवतार में आया, बड़ा बड़ा जो अवतार लियो, जो अवतार में आया वे भी थिर नी रिया, जो साध है, सिद्ध है, वे भी थिर नी रिया, तो अपे थिर रेवोला कोई? अपने जावणो पड़ेला। यूं उदास होय आंसू डारे। अबे वे राजा और राणी दोई उदास रे और आंखों मुंह आंसू डार रिया, आंसू पड़ रिया उन्हों, आंखों मुंह आंसू पड़ रिया है। जरे विषय भोग विसरिया सुख सारे, विषय भोग थी वे विछड़ गया और उदासी कर रिया है और आंखों मुंह आंसू आ रिया है। जिन समय साधु दोय आवे, कई समझा रिया है? उणी समय, जिन समय साधु दोय आवे, नरपत की आतुर सुण पावे। अबे वे दो साधु आवे और वो राजा, नरपत केवे राजा ने, वो राजा री जो आतुरता थी अंदर ही, जो वे समझ गया। दो साधु आया, दो संत आया, वे उठे उनारी बात ने समझ गया। जाके अवध ज्ञान प्रकाशा, जण संतों रे जो साधु आया उन्होंने अवध ज्ञान रियोड़ो हो और ज्ञान रे मायने परिपूर्ण हा। जाणी लीवी राजन की आशा, राजा री आशा ने वे जाण लीवी, राजा री आशा ने वे जाण लीवी। तो राजा राणी दंडोत कीना, अपने घरे कोई संत आवे जो अपे प्रणाम करो नी उन्होंने, तो वे राजा और राणी दोई उठ परा और उन्होंने दंडोत प्रणाम करिया। राजा राणी दंडोत किया, रे धिन धिन भाग दर्शन मोय दिया। कई केवे वे कि आज मारा भाग्य धन्य है जो मोने संत है जो मिलिया, मोने दर्शन दिया। ऐसी करणी है जो कोई, तिरिया पुरुष रवे संग सदा ही। अबे वे कई पूछियो, अबे वे वण संतों ने कई पूछ रिया है कि ऐसी कोई करणी है आपरे कने जो म्हे दोई, राजा और राणी केवे कि म्हे दोई साथे रहणा चाहो, ऐसी कोई करणी है आपरे कने? जरे वे कई केवे संत, संत समाधि ज्ञान परबीणा। और जो वे संत आया, वे ज्ञान रे मायने परवीण और समाधि अवस्था रे मायने, और वे केवे रिया है, राम नाम उपदेश ज दीना, के भाई थाने राम नाम रटनो पड़ेला। वो उपदेश करियो वे, राम नाम रो वे उपदेश करियो कि भाई है करणी तो, लेकिन करणी आ करणी पड़ेला। सबोती जो बड़ो है राम रो नाम, वो धारण करनो पड़ेला। उपदेश वो करियो। एक महल में दोनों ही रहना, घर छोड़वा री जरूरत नहीं है। वे कई कियो कि एक महल में रहना, अरे बीचे पर्दा ताण ज देना। अबे थे एक साइड में थे भजन करजो, ये राणी ने कियो कि एक साइड में थे भजन करजो, राम राम करजो, वो उपदेश करियो। तो सात पोर हरि सिमरण कीजो। कतरो? अरे ये बंद रहे तो खोल दीजो। कई कह रिया संत, सात पोर री आज्ञा दी वे, सात पोर। सात पोर कतरा रेवे? 21 घंटा रेवे, 21 घंटा। 21 घंटा भजन कर सको? बेवीजे ही कोनी, वे कह रिया वे लारे के बेवीजे ही कोनी। नी बेवीजे तो पछे जवानी में करता। हैं काम तो जवानी में करिया, और अबे है जो अब भजन री बात है जो बुढ़ापण में छोड़ दी। पैसा कमावो जरे जवानी में कमावो कि बुढ़ापा में कमावो? जवानी। जवानी में। तो भजन भी जवानी में रेवे, बुढ़ापा में नी रेवे। क्यों? बुढ़ापा में बैठनो हाथ रे मायने नी रेवे और घुटनों रे मायने तकलीफ रह जावे। गुरु महाराज है नी, सतगुरु सुखराम जी महाराज चेतावनी दी है, चेतावनी दी है, चेतावनी। ए नोटिस दिया, नोटिस, के जल्दी जल्दी भजन कर दो। कई समझावे, एक हरजस पद रे मायने गुरु महाराज फरमाया कि मैं तने बूझूं रे प्राणिया, सनमुख कद वेला रे, मैं तने बूझूं रे प्राणिया, सनमुख कद वेला रे, काला सूं धोला हुआ, सिर डिगमिग धूजे रे, काला सूं धोला हुआ, सिर डिगमिग धूजे रे, आंख्या सूंजे धुंधलो, काना सुणे नाही रे, आंख्या सूंजे धुंधलो, काना सुणे नाही रे, मुख लाला ना साजे रे, पग सो पड़े नहीं ठावा रे, मुख लाला ना साजे रे, पग सो पड़े नहीं ठावा रे, मैं तने बूझूं रे प्राणिया, सनमुख कदे वेला? अरे आ आत्मा ने उण परमात्मा थी सन्मुख कदे करोला? काला थी धोळा रह गया है, नोटिस आई गया। हैं? नी वियो तो पछतावणो पड़ेला, 43,20,000 बरस तक और 84 लाख योनि रे मायने जन्म धारण करनो पड़ेला। चार जुगा में एक ही बारा मौसर नरतन पावो रे, वो नरतन मिले नी। चार जुगा रे बाद रे मायने बड़े भाग मानुष तन पावा। रामायण जी रे मायने आ बात बतावे, बड़ा भाग्य थी मनुष्य शरीर मिलियो, बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ। सुर केवे देवता ने, देवता ने दुर्लभ अपन ने मिलियो मानखो। हैं? सब ग्रंथ ही गावा, सब ग्रंथ रे मायने देख लो कि देवता, बड़ा बड़ा देवता, वे भी बता रिया। अरे ब्रह्मा जी जो संसार री रचना करवा वाला, वे मानुष तन मांग रिया है। कई मांग रिया है? वे मानुष तन मांग रिया है कि ब्रह्मा विधाता रचे जीव सोई, मिनखा तन मांगे कहो अर्थ मोही। हैं? कुण मांग रिया है? जो संसार ने रचवा वाला ब्रह्मा जी, वे भी मिनखा तन मांग रिया। मिनखा तन क्यों मांग रिया? कि मैं मनुष्य शरीर में जाए और सदगुरु धारण कर और मैं उन परम पद री प्राप्ति करूं। और अपने मिलियो तको है, एक एक श्वास री कीमत है, एक एक श्वास री। 1 मिनट रे मायने 15 श्वास लो रिया हो, 1 घंटा रे मायने 900 श्वास बिना भक्ति जाय रिया है। और 24 घंटों रा 21,600 श्वास रे, गुरु महाराज गिनती कीधी है। 76 लाख 77 करोड़ा श्वासा मिलिया। और भक्ति रे बिना भिखारी रहोला, भिखारी। अगर भक्ति नी करी, सिमरण नी करियो नी, तो बार बार 84 लाख योनि रे मायने मांगता फिरोला। मानखो, मनुष्य शरीर मांगता फिरोला, पछे कोई मिले नी है, कोई चांस नी है, कोई अपनी बात सुनवा वालो नी है उठे। 84 लाख योनि रे मायने पशु ने देख लो, कोई सुने? गाया भूखा मर री है, कोई सुने? कोई देवे कोई? हैं? कुत्ता देखो बारे सू रिया है, अबार अपने अठे तो सर्दी भी नी है। और उठने देखो मारवाड़ रे और उठने जयपुर, दिल्ली और आगे देखो हरिद्वार में वगैरह यूं धूज रिया है। उठे है जो खुला रे मायने पड़िया रेवे, कितनी सर्दी है। जठे बर्फ पड़ री हो, बर्फ, उन मायने उन पशु री हालत देखी नी, कई रेला। कोई के मैं तो मिनख थी मिनख ही बणूला। तो जण टेम रा महाभारत रो युद्ध रियो, जो अपने सदगुरु संत समझावे कि महाभारत रो युद्ध रियो उन टेम रा कृष्ण भगवान बाधित हा, बाधित, के लड़ाई रे मायने थे नी लड़ोला, तो वे सारथी बणिया, सारथी। हैं? और लड़ाई कुण करी? अर्जुन करी। इशारो कुण दियो? कृष्ण भगवान दियो कि अबे अठने मार, अबे अठने मार, अबे अठने मार। और विराट रूप में बताई दियो कि ये तो हैंग मरियोड़ा है, अबे तू तो खाली निमित है। तो जण टेम रा महाभारत रो युद्ध पूरो रे गयो, पूरो युद्ध रे गयो और भगवान ने तो ऊपर बैठावे, कृष्ण भगवान ने अर्जुन, और अर्जुन रथ चलावे, रथ चलावे जरे अबे ज्ञान देवे अर्जुन ने कि हे अर्जुन, आ जो मकोड़ा री टोली जाय री है अने आगे मकोड़ो है, उनने बचाई दीजे। हैं? अबे कई केवे, अर्जुन केवे है कि भगवान, ओ कई विचार करियो, महाभारत रे मायने इतना बड़ा बड़ा जोधा काम आई गया और मकोड़ा रे माथे कई विचार करियो। तो वे कई बात बताई कि वो साधारण मकोड़ो नी है, 14 बार इंद्र पद पायो, वो मकोड़ो कृष्ण बतायो। अरे वो साधारण मकोड़ो नी है, 14 बार देवता और राजा इंद्र बणियोड़ो और मकोड़ा री जोणी रे मायने आयो। अबे थू कई करीला, थू कटे जावेला? विचार कर ले। तो अपने मनुष्य शरीर मिलियोड़ो, विचार करनो, एक एक श्वास री कीमत है। उन श्वास री कीमत ने संत अपने चौड़े बताई रिया है। तो सिमरण करो, भजन करो। एक एक पलक भी, जण टेम गर्भवास में हा, ऊंधा लटकिया, उन टेम परमात्मा याद हो, और ज्यों गर्भवास थी बाहर निकलिया और उन परमात्मा ने भूल गया, राम जी महाराज ने भूल गया, और सब माया ही माया याद है। तो गुरु महाराज फरमावे है कि उन पद में जावणो है तो भक्ति करनी पड़ी, सिमरण करनो पड़ी। तो सात पौर हरि सिमरण कीजो, एक पौर निंद्रा में रहीजो। एक पौर नींद लेवा गयो है, कतरी नींद लो? आप तो पूरी लो, 1 घंटो ही नी करे। तो विचार करनो अपन, गुरु महाराज बताया कम से कम एक पौर तो भजन करनो, 3 घंटा तो भजन करनो ही करनो। तो वे कई केवे, न्यावज कीजो रहो अबोला रे, लूखो भोजन निर्गुण लोला। न्यावज की, राजा हो नी राजा, अण वास्ते न्याव करजो, अन्याय मत करजो, कणे हाथी अन्याय मत करजो, ओ काम करजो, न्याव करजो, लेकिन अन्याय कणे हाथे मत करजो। लूखो भोजन निर्गुण लोला। अण वास्ते संत केवे है, ज्यादा खावोला, हीरा खवाड़ोला, तो पछे भजन कठूं रेला? हाँ। ज्यादा बळाद ने एक एक बळाद की कोनी, दो दो बळाद कोई हीरा खावी है। तो संत कई केवे रिया आपने, सुख शरण जी महाराज केवे रिया, भाई, ज्यादा भोजन करोला तो पछे भजन नी वेला। मेन चीज आ है। हाँ, हाँ। नी ना, पेट भारी रेला, पेट भारी रेला तो वो सांस उसास रे मायने आ माळा चलेला ही कोनी। चलेला? किसी माळा? वा माळा नी केवे रिया है। माळा सांसों सांस की फेरे कोई निज दास, 84 भटके नहीं और कटे कर्मों री फांस। अरे वा माळा फेरो जो सांस उसास रे मायने, जो घट रे मायने चले, भीतर रे मायने चले, अंदर रे मायने चले, वा माळा फेरो। तो अबे वे संत है जको आ बात के, और अबे कोई कह रिया कि छठे महीने में फिर आवां, एक अमोलक कथा सुणावां। अबे वे राजा और राणी ने कह रिया है कि हे राजा, हे राणी, मैं छठे महीने थी पाछा आवोला और एक अमोलक कथा सुणावोला, अमोलक। लेकिन थो भजन करजो कि मना मनोरथ होवे सिद्ध तेरा। हे राजा राणी, थारे जो मन रे मायने है, वो काम पूरो रहेला। आप जल ले लो। ऐसा वचन निभावो मेरा, ऐसा थे वचन है, म्हारा वचन निभावो। तो अबे जको राजा राणी दोई है, राजा राणी दोई है जो पूछ रिया है। तो वे राजा और राणी है जो संतों ने पूछ रिया, कई पूछ रिया कि हो संतो, अबे आप जो मने उपदेश तो कर दियो कि राम राम थे लीजो और 21 घंटा भजन करजो, एक पौर नींद लीजो। अरे एड़ा भी कोई आगे राजा राणी कोई दोई स्त्री पुरुष कोई साथे रिया कोई? ऐसा कोई रिया कोई? उणों ने प्रश्न करियो। तो वे केवे के रिया, उणों रो नाम बतावे कि राजल नेमज 10 भौ किया। राजल जी और नेम जी ए दोई 10 भव तक साथे रिया, स्त्री पुरुष दोई साथे रिया, सुरग में गया तो ही साथे रिया, मृत्यु लोक में आया तो ही साथे रिया, पाताल लोक रे मायने गया तो ही साथे रिया, 10 भव तक, 10 जन्म तक दोई साथे रिया स्त्री पुरुष। तिरिया पुरुष संग सुख लिया, सुरग लोक नर लोक जमाई। आवाज मत करो, पाणी पिलाणो तो आराम थी पिलाणो। पाणी हमें थोड़ी टाइम नी पीणो, शांति राखो। हाँ। सर्दी रो गांव में, अबे सर्दी रो मौसम है, अतरो कोई पाणी नी भावे। आगे हर भरिया है। नाभि में तो कई केवे, देखो कई केवे, संत कई केवे रिया है, सुनो। के सुरग लोक नर लोक जमाही, वे दोई सुरग लोक में गया तो ही स्त्री पुरुष साथे रिया, और मृत्यु लोक रे मायने आया तो भी नाम रो ऐसो प्रताप है जो वे साथे रिया, और पाताल रे मायने गया तो भी वे साथे रिया। तिरिया पुरुष बिछड़िया नाही, ले वैराग वस्या वन माही। वैराग लेने वन रे मायने गया तो ही स्त्री पुरुष दोई साथे गया, दोई। कण तरीका थी वे वन रे मायने गया? वन रे मायने क्यों गया वे? के ए जो दोई ब्याव करवाने तैयार रह गया, और ब्याव करवाने तैयार रह गया, और ए जको है नी, बकरा लाई ने एक पूरा वाड़ा रे मायने भर दिया। जरे वे वटे जावे, जरे के ए क्यों लाया भाई? के ए अणनो भोजन बणेला थोरे अणा रे मायने। तो वे वन रे मायने चलिया गया। के मारे वास्ते इतना जीवों री हत्या रेला, जो वे ब्याव नी करियो, तो ब्याव नी करियो तो भी वे दोई है जको, क्यों सा, वही है कि दूसरी बात है। तो वे दोई है जको वन रे मायने गया तो ही साथे। आगे तो नेम जी महाराज, पीछे राजल जी महाराज। कि म्हारा पति जंगल में गया, चले गया, मैं भी निकल गया। कि म्हारे वास्ते इतनी जीवां री हत्या मैं नी करवा दूं। तो वे जंगल रे मायने गया। जरे कियो रे कि म्हारे पति जके वे तो जंगल में चलिया गया। तो वे वणों री स्त्री भी, वही भी लारे लारे, वही भी जंगल मायने चली गई। जहाँ पहुँचा मोख सदा सुखदाई, यूं के साधु रमता रहिया। यूं वे साधु के और वे रमती रह गया। जठे आया नी, जांसूं आया जिण वन गइया। और जठे वो आया, उण वन रे मायने वे चलिया गया। राणी मन परतीत वधाई। राणी रे तो हिरदो कोमल हो, जो राणी ने तो वे संत उपदेश करियो के राम राम भजजे भाई तू अण तरीका थी, जो वे तो धारण कर लियो। और राजा तो कोई धारण करियो कोनी। राजा तो देखे के संत आईला छठे महीने और मने अमोलक कथा सुणावेला, उण टाइम देखोला। हाँ। अपोने केवे, 6 महीनों थी पाछा आईजो मती पा, हाँ भाई, 6 महीनों थी पा आवेला अपो वास्ते। तो राणी मन परतीत वधाई, सांस उसांस की धवण लगाई। वे सांस और उसांस री धवण लगाई। कुण लगाई? राणी, राणी। राणी रे मन रे मायने विश्वास आई गयो कि ये जो संत बात कह रही है, वा खरी बात है। जो वे तो राम नाम री धवण लगाई थी। राम नाम देणो सो दे गया, साजन निमक भुलाई कह गया। अरे वे तो साजन भुलावा रे वास्ते वे तो आ बात कह गया कि छठे महीने आवोला और एक अमोलक कथा सुणावोला, आ बात के और वे तो रमता रह गया। ऐसा ज्ञान विचार्यो जत्ता, ऐसो ज्ञान रो विचार करियो और आई शास्त्र आई कथा। आवो तो शास्त्र और आई कथा, राम नाम रो उपदेश दे और वे संत जाता रिया। रसना रट्यो इंद्र लिव लागी। अरे वो तो इंद्र ज्यूं झड़ी लगावे ज्यूं वन्ने तो राणी रे तो, राणी तो झड़ी लगाई दी, राम नाम री झड़ी लगाई दी। धर्म कर्म सांसा गया भागी, वन्ने तो धर्म है, कर्म है, सब भाग्या। सुखमण गंग अमी रस झूली। अरे राणी रे तो वो सुखमणा झरवा लागी और मुंडा मायने आए जो मीठा मीठा घूंटिया आवण लाग्या, अमृत बरसवा लागी उन्हें तो। काया कलश भरिया सब फूली, रग रग रोम रोम नख शिख लागी, नाभि बीच में झिलमिल लागी। उन्हें तो राणी रे नाभि रे बीच रे मायने झिलामिल लागी, कंठ ती लगाए ने धारो धार वा तो सिमरण रे मायने लागी, भजन रे मायने लागी। शब्द उजाळा त्यों भवन सूझे, शब्द रो उजाळो रह गयो उन्हें तो घट रे मायने। ये जो बारला सूर्य, भले ही लाख सूर्य उदय रह जावे, लेकिन अंधकार अण घट मांयलो नी निकले। अंधकार जदे निकले, जदे अपने सतगुरु भेद बतावे और सबर जागृत रह जावे। वा बात कह रिया है, संत बात समझा रिया है कि शब्द उजाळा त्यों भवन सूझे, सतगुरु साध अमर पद बूझे। सतगुरु और साध मिले, वे तो अमर लोक रो रस्तो बतावे, वे तो कि अमर लोक रे मायने चालो, उण देश रे मायने चालो, जो बार बार जन्मनो मिट जाए, बार बार मरणो मिट जाए, बार बार वो दुख लागोड़ो है। हवे छाती माथे हाथ लगाए ने कह दो कि मारे कोई हाथ ही हुक है, कोई है कोई एड़ो? कोई नी है। सब और कन्ने कोई दुख है, कन्ने कोई दुख है। देखो कन्ने बच्चा नी है तो दुख है, और कन्ने बच्चा ज्यादा है तो दुख है, कन्ने धन नी है तो दुख है, और धन ज्यादा है तो ही दुख है। क्यों? इनकम टैक्स वाला लारे पड़िया रेवे नी, तो दुख तो है ही है, और नी है तो भी दुख है। दुख ही दुख है संसार, ओ सागर ही दुखों रो सागर भरियोड़ो है। तो राम जी रे नाम रे अलावा कठे सुख है ही नी। विचार करने देख लो कि इण रसना में राणी रम रही, अण रसना रे मायने राणी तो सांस उसांस में रमा लागी। नारी पुरुष जाने गम ही, वन्ने नारी है के पुरुष है के कोई वन्ने गम नी, वन्ने तो एक ही दिखे राम नाम री भक्ति। जो संत के गया, वा भक्ति धारण कर ली। सायब संत विराजे सारा, माया मोहन काळ पसारा। जठे साहेब बिराजे, जठे संत बिराजे, वठे माया मोह और काळ रो कोई पसारो नी रेवे है। राजा जाणे कब संत आवे। अबे राजा तो केवे, अबे राजा कई केवे, कदी संत आवे, 6 महीना कदी रेवे और मने ज्ञान सुणावे, अमोलक कथा सुणावे। और राणी तो उण मायने रमवा लागी, उण देश रो अनुभव करवा लागी। तो मोय अमोलक कथा सुणावे। राजा केवे है कि कदे संत आवे और मने अमोलक कथा सुणावे। कोल वचन दीन साधु आया। साधु कोल रा पक्का रिया करे। साधु अगर कोई कोल करे तो वे पक्का रिया करे, आवे तो वे जरूर ही आवे, झूठी बात कदी नी करे, झूठ नी बोले। झूठ है माया है, सांच है वो परमात्मा है, वो साहेब उण सांच रे मायने। तो कोल वचन दीन साधु आया, राजा सन्मुख जाय वधाया। और राजा जाए और अपना दरबार रे मायने और उणाने बधावे ने लावे रिया है। तो घर घर बाजा करत बधाई, घर घर रे मायने बाजा बजाया, अरे फूल माला चढ़ाई, प्रसाद बांटिया, और ऐसा संतों ने बधा ने लाया। राजा राणी लेत वधाया, नरपत कहे कथा केवो। अबे राजा बोले कि ओ संतो, आप जो कियो कि मैं अमोलक कथा सुणावांला, वा कथा मने सुणावो। तो बोलिया संत बूझ लो राणी। अबे जो वे संत बोलिया के वा कथा तो राणी ने पूछ लो नी आप। उण दिन सुणाई नी कथा तो। वा कथा राणी रे उण दिन ही मायने आईगी। उण दिन ही धारण कर ली। अबे राजा केवे के कथा सुणाओ। वो कथा भेद राणी पे आया। वो कथा और वो जो भेद और वो राम नाम है, उण राणी रे मायने उण दिन ही प्रवेश वे गयो, उण मायने प्रेम आई गयो, उण मायने प्रतीत आई गई, उण मायने विश्वास आई गयो उणने। तो वो कथा भेद राणी पे आया, सो तू समझ सक्यो नहीं राया। हे राजा, तू उण बात ने उण दिन समझ नी सक्यो। हैं? क्यों नी समझियो? कि म्हारो हिरदो बड़ो रे कठोर, रंग नहीं लागे रे रामा, सुमता कुमता नार दोई पटराण्या रे। अण मायने सुबुद्धि और कुबुद्धि दो भरी थकी है। और कैसी भरी थकी है? मायने ठूस ठूस ने भरियोड़ी है, कठी खाली जगह नी है, है? नी है। अण वास्ते मायने वो हिरदो है, अतरो कठोर है। पत्थर रे माथे बरसात बरे तो वो पत्थर तो कोई नरम रेवे कोई? और जमीन रे माथे बरसात बरे तो जमीन गीली रह जावे, गीली नरम रह जावे, हैं? तो अपणो हिरदो थोड़ो कठोर, उण मायने प्रेम लावणो, बिरे लावणी और उण मायने भक्ति करणी, जदे वो जल्दी प्रगट होवे। घट रे मायने जल्दी अनुभव होवे। नरम रहणो, छोटा रहणा। विद्या कदे आवे अपने? विद्या अपने कदे आवे? बालपणा रे मायने आवे। बालपणा रे मायने क्यों आवे विद्या? क्योंकि वो अपना गुरु थी धूजे, जदे उणने विद्या आवे। अणी तरीका थी अपने मायने घट रे मायने प्रेम और छोटो बननो, छोटो बननो। मोटा बणिया में कोई नफो नी है। हाँ। कबीर साहब बताया, जैसे पेड़ खजूर का, खजूर रो पेड़ घणो ही, लेकिन पक्षी ने साया नी दे सके वो, और फल लागे अति दूर। अबे मन फल ने लेवा ने कुण जावे? हाँ? तो केवा रो मतलब वो है छोटो बननो। तो वो कथा भेद राणी पे आया, सो तू समझ सक्यो नहीं राया। यूं के अंतर ध्यान होय गया। अबे वे तो संत तो आ बात के और वे संत तो अंतर ध्यान वे गया, अंतर ध्यान वे गया, अलोप वे गया। राजा राणी झांकत रहिया, और राजा राणी देखता रह गया। झांकरा रो मतलब देखता रह गया, अरे के संत कठीने गया परा, हैं? तो राजा कहे राणी तेरे पास कथा जो आई। अबे संत तो गया परा, अबे राजा और राणी दोई आपस रे मायने आपस रे मायने विचार कर रिया कि हे राणी, तेरे पास कथा जो आई, सो मोकूं तू क्यों नी बताई। अबे ज्ञान तो इतना लोगों ने दे रिया है, कोई एक ने देवे है? और राजा और राणी ने दोनों ने ज्ञान दियो, एक ने दियो? देखो, एक क्लास रे मायने 50 विद्यार्थी रेवे और वे सर आवे, गुरुजी आवे तो पढ़ावे तो सबों ने एक हरीका। तो अबे कणे ही तो 100 मूं 100 नंबर आई जावे और कणे ही 95 आवे, कणे ही 90 आवे, कणे ही 85 आवे, कणे ही 80 नंबर आवे और कोई बड़ा मुश्किल थी पास रेवे, पास रेवे ने? फेल ही वे। क्यों सा? हंसो आयो जोरदार, देखो। तो केवा रो मतलब वो है, आपों ने भक्ति करोला, देखो मेहनत तो करनी ही पड़ेला। अगर सीए री पढ़ाई करनी है या वकील बननो है तो रात दिन पढ़ाई करनी पड़ेला, नहीं करनी पड़ेला? पढ़ाई करनी पड़ेला जरा। तो आपों ने भजन करनो पड़ेला, जदे ये सब कवड़ छेदन रहेला। तो आ कथा अमोलक होई, राम नाम बिन काज न होई। अबे राणी केवे कि आ तो कथा अमोलक है, राम नाम रे बिना आपणा आत्मा रो कारज रेवे कोनी। राम नाम रे बिना आपणो आत्मा रो कारज नी रेवे। राम नाम बिन काज न होई, राम नाम देणो सो दे गया। हे राजा, राम नाम तो आपने ही दियो और मने भी दियो, आप धारण नी करियो वरना तो मैं कई कर सकूं। राणी केवे कि मैं कई करूं, आप धारण नी करियो। तो साजन निमक बुलाई के गया, इतनी पछ संत नहीं देवे। अतरी बात वे संत करे? संत वे भी तो भजन करे नी। अण वास्ते आपों ने जो सुणावे, आपों जण टेम रा सुणो और उण मायने लागो, धारण करो। लागो यानी उण मायने धारण करो उणने। तो इतनी पछ संत नहीं देवे, सांस उसांस में नाम ज लेवे। अरध बरस आसा मुख बीता, आधो बरस बीत गयो। आधो बरस यानी 6 महीना बीत गया, 6 महीना। कितना? 6 महीना बीत गया। बिना प्रीत रया घट रीता। और प्रीति नी आई, प्रीति, प्रेम नी आयो, जरा तक वे हेता जड़ा जड़ा रिया। तो आपों ने प्रेम और प्रीति लगावणी और भजन करनो। तो अब राजन बिछड़वो आयो। अबे राणी कह री है राजा ने कि हो राजा, अबे आपणो बिछड़नो आई गयो, टाइम I गयो अबे। अबे तो बिछड़ जावोला। तो अब राजा बिछड़वो आयो रे, मैं तो अमर लोक बसायो। कई कह रिया, ए लारे पर रेला। ठहर जाओ। ऐसा केवो उणने कि लारे पर होला। ठहर जाओ, आगे बाचो नी था। बार मुंडा उतर जाइए। तो देखो कई कह रिया है, राणी कई केवे राजा ने कि हे राजा, मैं तो अमर लोक में जा रही हूँ और थे राजा लारे रह जाओला। अबे बिछड़नो आई गयो। तो अब राजा बिछड़वो आयो रे, मैं तो अमर लोक बसायो। असंग जुगा बिच मिलणो नाही। अबे असंग जुगों रे बीच रे मायने अबे राजा मिलणो रेवेला कोनी। राणी केवे री है। थे राजा 84 माही। सुण लो, कई कह रिया है, अगर भक्ति नी करी तो थे राजा, राणी कह री है राजा ने कि हे राजा, आपस में दोई बात कर रिया है कि मैं तो अमर लोक में जा रही हूँ, ने थे राजा 84 रे मायने जावोला। जब राजा के आतुर, ऐसा तीर लाग्या, तीर। टेक जी बा बोलता, लागा रे बाण म्हारा शब्द गुरां रा, शब्द गुरां रा, घायल वे जारी ए बातां, परण्योड़ी नार पिया री गम जाणे, पिया गम जाणे, कांई जाणे कंवारी बातां। कांई केवे? बाण लागे बाण, आर पार रही जाए, कलेजो अटनू वींध ने वटने जाए परो। पछे वा घायल रे नी आत्मा, वा परमात्मा ने भूले नी। परण्योड़ी नार पिया री गत जाणे, आत्मा आत्मा जो उण पति रो साथ कीधो, उणनो आनंद कई है, वा तो वा ही जाणे। अरे कुंवारी बच्ची ने पूछ लो कि पति रो कई सुख रेवे, बता सके? तो आत्मा जो कुंवारी है, वा उण परमात्मा रो सुख, वो तो केवा में नी आवे, बोलवा में नी आवे, लिखवा में नी आवे, वो तो केवल और केवल घट रे मायने अनुभव है। तो वो अनुभव करनो है तो संत आपों ने बतावे, सांस उसांस में भेद ती भजन कर लो। तो कई समझावे, अब राजा के हाथों लागी, आई परतीत रट्यो बड़ भागी। अबे राजा रे ये शब्द लागतो ही और राजा रे परतीत आई गई, प्रेम आई गयो, रोवा लाग गयो और वो भजन में लाग गयो, भक्ति रे मायने लाग गयो। एक नाम एको तत पायो, एक नाम में एक एक तत्व री प्राप्ति करी। एक एक तत्व, एक एक ब्रह्म री प्राप्ति करने वो उण मायने दो ही राजा और राणी दो ही साथ जावे। एक नाम एको तत पायो, राजा राणी मोक्ष सिधाया। अबे राजा और राणी दो ही साथे मोक्ष मायने गया। जो सतगुरु सुखराम जी महाराज रा बड़ा भाई हा पहला तुलसा जी, उन्होंने भक्ति रो भेद बतायो। वे 6 महीना रे मायने शरीर छोड़ और रिछोला रे मायने जन्म लियो है। जदे सतगुरु सुखराम जी महाराज रिछोले पहुंचे और जण टेम रा मोक्ष में गया नी, वे साथ में ले गया, उन्होंने साथ में ले गया, दो ही साथे गया। अबे जबरदस्ती कुण, राणी ही के राजा? राणी जबरदस्त ही के राजा जबरदस्त था, बताओ। राजा जबरदस्त था। राजा, राजा। हाँ, वो तो राजा 2 घंटा, 2 घंटा में भजन एड़ो परतीत आई, वने प्रेम आई गयो, 2 घंटों मायने भक्ति कर। राणी रो, कि मैं तो अमर लोक में चली जाऊँ, आप नरक में जाणो पड़ी। उन्हें इतो तीर लागो, जबरदस्त तीर लागो, जो वो तो 2 घंटा रे मायने उन्हें हाथ कर लियो। तो एक नाम एको तत पायो, राजा राणी मोक्ष सिधाया, प्राण मुगत दोनों संग हुआ। दोनों रा प्राण एक साथे निकलिया। प्राण मुगत दोनों संग हुआ, ना कुछ बिछड़िया ना फिर मुआ। अरे अमर लोक रे मायने गया वदी पछे मरवा रो कोई डर नी रेवे। अब कोई चिंता नी करनी, वे फटाफट जाईला। नहीं, नहीं, वो बाण लगाओ, बाण लगाओ। रोज रोज बाण लगाओ। हाँ, तीर लगाओ, बाण लगाओ, भजन करो, भजन करो। जल्दी करे। अबे टाइम तो नहीं। हाँ, हृदय, स्त्री रो हृदय कोमल रिया करे। ठगीजे भी बेगी घणी है स्त्रियां। और आदमी रो कोमल नी रेवे, वो सूरवीर रेवे। वे सूरवीरपणो धारण करियो तो वे मोक्ष में गया।